छत्तीसगढ़ के सबसे इंडस्ट्री जुड़े सब लोगों से पूछना चाहता हूँ, खासकर म्यूजिक से जुड़े लोगों को, समझ गए? कि हम एक गाना रिकॉर्ड कराते हैं किसी स्टूडियो में और उसमें हम लोग पैसा देते हैं रिकॉर्डिंग का, म्यूजिक अरेंजमेंट का, दुनियादारी का, लिरिक्स हम खुद लाते हैं, जो भी करते हैं। उसके बाद स्टूडियो से रिकॉर्ड होके सॉन्ग हमको मिलता है मोबाइल में। तो गाना किसका हुआ? ये सवाल मैं करना चाहता हूँ पूरे इंडस्ट्री के लोगों को। नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल और आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। तो सावधान छत्तीसगढ़ आज कुछ नया खास लेके आए हे। नया खास में हे कि एक अपन फिल्म लाइन के आदमी, अपन फिल्म लाइन के कलाकार हमला कॉल करके बोलिस कि जो आप मन पिछले वीडियो में मैटर देखे रहो एसबी म्यूजिक कोरबा के, तो वो कोरबा के जो बात उठे रहिस हे कि ओखर सिलसिला से ओहा जो मोला बताइस हे, जो मोला कहना चाहत रहिस हे, वो बोलथे कि ये मैटर में आप मन बात रखो, ये आप मन सही चीज पकड़े रहो और सही चीज ला उजागर करे हो, तो ये बात भी बनथे आगे जाके। ओकर कहना ये हे कि जेन भी स्टूडियो में हमन अपन गाना रिकॉर्डिंग कराथन, तो गाना के हमन बतौर ओमन ला पैसा देथन। फिर ऐसे होथे कि कई झो स्टूडियो वाला मन अपन के चैनल खोल के रखे हैं, ते मन अपन के चैनल में अपलोड कर देथे गाना ला, तो वो सही चीज हरे, ये गलत चीज? अगर अपन के चैनल में ही अपलोड करथे तो हमर से पैसा काबर लेथे? और जब हमर से पैसा लेथे तो अपन के चैनल में काबर अपलोड करथे? और अपन के चैनल में ही अपलोड करथे तो ओमन वीडियो खुद से काबर नहीं बना सके? और अगर ओमन खुद से नहीं बना सके तो जो गाना अपलोड हे, वो गाना से अगर हमन वीडियो बनावत हन और हमन कोई दूसर ला देवत हन, तो फिर एमा प्रॉब्लम का हे? कॉपीराइट के मतलब का हे? हमर मर्जी, हमन पैसा दे हन, हमन जेन स्टूडियो में गाए हन, अगर हमन वीडियो बनावत हन तो ओला दूसर स्टूडियो में देवत हन तो गलत चीज का हे? अगर गलत चीज नहीं लगत हे आप मन ला, तो फिर आप मन स्टूडियो वाला मन कॉन्ट्रैक्ट साइन कर लो, कुछ भी जो दस्तावेज बनथे वो दस्तावेज साइन करवा लो, या फिर जैसे भी आप मन ला करना हे, ताकि गाना भी यहीं गा, पैसा भी यहीं पटा, गाना भी अपलोड अपन चैनल में कर लो और साथ ही साथ ओकर वीडियो भी खुदे बना लो, या फिर वीडियो जो सिंगर बनावत हे या फिर कोई आर्टिस्ट बनावत हे, वो भी अपन चैनल में डलवा लो। तो ये मुद्दा में बात करे बर बोले रहिन हे मोला, तो आप मन बताओ कि का चीज सही हरे, का चीज सही। तो हमन जो गाना रिकॉर्डिंग करावत हन, का ओला स्टूडियो वाला ला अपन चैनल में डाले के अधिकार हे? अगर बतौर ओला हमन पैसा देवत हन, तो आप मन ये चीज बा कमेंट करके जरूर बतइहा और साथ में सब्सक्राइब कर दिहा, जेन मन अभी तक सब्सक्राइब नहीं करे होइहा तो सब्सक्राइब करके बेल के बटन ला दबा दिहा। और वीडियो कैसे लगिस आप मन लाइक करके बतइहा। और ये मुद्दा में तो बात उठना ही चाहिए, काबर कि बहस कुछ दिन, 2 दिन पहले बहुत बड़े बहस चले हे एसबी म्यूजिक साथ। अगला बंदा तैयार ही नहीं रहिस हे बात करे बर, गाली गलौज, गाली गलौज, गाली गलौज। यार, अगला बंदा सुने कब तक? तो जब तक हमन जवाब नहीं देबो अगला बंदा ला, तब तक वो सुधरे नहीं। और अभी तो ओकर बहुत सारा वीडियो अउ डलने वाला है, बहुत सारा वीडियो अउ आही, काबर कि जतका वो गाली गलौज करे हे, हमन तो अपन ती ले कुछ बोले ही नहीं है। अब बोलबो, काबर कि जवाब अब देबो। तो संगवारी हो, साथ ही साथ बने रहो हमर सावधान छत्तीसगढ़ में। हमन कुछ न कुछ मैटर लेके आवते रहिबो और कुछ न कुछ बतावते रहिबो। अगर आप मन सपोर्ट करत हा तो हमन आगे बहुत बड़े खुलासा लेके आबो, काबर कि यहाँ बहुत मात्रा में, बहुत मात्रा में जो आप मन ला भी पता है, हम ला भी पता है, और मोला लगथे अपन छत्तीसगढ़ के जतका कलाकार हैं ते सब ला पता है कि कहाँ मेर का होवत हे। तो हम पूरा जानकारी उठा के लाबो और हमन बोलबो एमा सावधान छत्तीसगढ़ है। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। तो अब मोला देवा इजाजत, मोला देवा विदा। तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल की घंटा ल दबा दिहे, जब भी बड़े खुलासा हो सबसे पहले वीडियो आप तक पहुँचे। तो देखते रहो, बने रहो सावधान छत्तीसगढ़ में। और जाते जाते एक ही चीज कहूँ कि चाहे छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद की तारीफ तो खुदे ला करे ला पड़थे। तो देवा मोला इजाजत, देखते रहो सावधान छत्तीसगढ़।